जय श्री राम। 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 हाँ जी, बोलिए। अरे बहन जी, कुछ नहीं। बजरंग भाई, लगता है हम गलत घर में आ गए हैं। चलो फिर चलते हैं। चलो। अरे भाईजान, आइए, ऊपर आइए। अरे नहीं भाई साहब। भाईजान, आइए, ऊपर आइए। बेगम, इनको ऊपर ले आओ। सलाम वालेकुम खान साहब, सलाम वालेकुम। जय श्री राम भाई, जय श्री राम। अरे वाह खान साहब, आपके मुंह से राम का नाम सुन के दिल बहुत प्रसन्न हुआ। अरे, ये क्या बात हुई? कहिए भाईजान, कैसे आना हुआ? अरे भाई साहब, 22 तारीख को अयोध्या के अंदर राम मंदिर का उद्घाटन होने जा रहा है। हम मोहल्लावासी उसके लिए चंदा इकट्ठा कर रहे हैं। अरे वाह भाई वाह, ये तो बहुत खुशी की बात है। अरे भाई साहब, हम मोहल्ले वासियों ने मिलकर 1 लाख दिए जलाने का संकल्प लिया है। कहिए भाईजान, मैं आपकी क्या मदद करूं? खान साहब, आपको तो पता ही, हम चंदा इकट्ठा कर रहे हैं। आप श्रद्धा अनुसार जो अपना सहयोग देना चाहते हो, वो आप दे सकते हो। अरे भाईजान, आपका राम मंदिर बनने जा रहा है, आपको मुझसे जो हेल्प चाहिए, बेझिझक बोलिए। अरे खान साहब, ये तो आपने बहुत बड़ी बात कह दी, दिल जीत लिया आपने। अरे भाईजान, मैं आपको एक बात और कहना चाहता था। जी बोलिए खान साहब। वो आपके वो नहीं होते जो खाना खिलाते हैं सभी को इकट्ठा करके? उसको भंडारा। हाँ, भंडारा। हाँ, वो जो उस दिन पूरा मोहल्ला इकट्ठा हो, सब लोग इकट्ठे हों, वहाँ भंडारा लगे, वहाँ मैं और मेरी बेगम भी साथ आएं। और वो आपके एक त्योहार नहीं होता जिसमें दीपक जलाते हैं, लड़ियां लगाते हैं? अरे खान साहब, दीपावली। हाँ हाँ, दीपावली। पूरे मोहल्ले को दीपावली की तरह सजा दो, ठीक है? उसमें मेरा जितना सहयोग चाहिए, मैं देने के लिए तैयार हूँ। ये तो बहुत अच्छी बात बोली खान साहब आपने। और ये मेरी तरफ से छोटी सी भेंट। अरे खान साहब, बहुत बहुत धन्यवाद खान साहब। अरे, इसमें धन्यवाद की क्या बात है, छोटी सी हाजिरी राम मंदिर में हमारी भी लग जाएगी। बहुत बहुत धन्यवाद खान साहब। ठीक है, और किसी सहयोग की जरूरत हो तो मेरे को फिर बता देना, ठीक है? जरूर खान साहब, जरूर। ठीक है। जय श्री राम। जय श्री राम। अरे वाह भाई वाह। अरे, ये क्या किया खान साहब आपने? ये जो पैसे रखे थे, ये तो मस्जिद की संस्था के लिए रखे थे हमने। अरे, मंदिर में लगे, मस्जिद में लगे, लगने तो नेक कार्य के लिए हैं। ये क्या किया आपने? ये दूसरे धर्म के लोग थे और आपने तो सारे पैसे इनको दे दिए। अरे, इसमें धर्म क्या है? नेक काम में धर्म कहाँ आगे आया? अरे बेगम, उनका राम मंदिर बनने जा रहा है। ये अपनी मस्जिद के लिए पैसे थे, राम मंदिर में चले गए। वो भी अल्लाह का घर है, ये भी अल्लाह का घर है। वो कितने खुश थे, उनकी खुशी में हम भी शामिल हो गए, तो बताओ क्या गया? अरे बेगम, मुझे आपसे ये उम्मीद नहीं थी। आप पढ़े लिखे होकर ऐसे धर्म जाति की बातें करते हो। अगर हम ऐसी बातें करेंगे तो समाज में बदलाव कैसे आएगा? ठीक कह रहे हो आप, हम ऐसी बात करेंगे तो बदलाव कैसे आएगा? आई बेगम बात समझ में? हाँ खान साहब, आई। चलो, अभी एक कड़क सी चाय ले आओ। ठीक है।